जोहार दोस्ती मन, बाबू भैया कर वीडियो तोहरे के के देखला रे, कमेंट करके बताबा। और के के लाइव वीडियो के देख रहा, ओहो मन कमेंट करके बताबा। और एक बात बताबा, तोहरे कुछ समझला कि नहीं समझला, ओहो बात बताबा। और बाबू भैया कांद कांद के वीडियो बनाए रहे, बहुत अफसोस लगलक दोस्ती मन, देख के नहीं एकदम बहुत खराब लगलक यार, बहुत खराब। मतलब कि मैं सोच नहीं रहो कि बाबू भैया ऐसा वीडियो बनाई कहियो। मैं तो मतलब कि अचानक वीडियो देख के छोड़ दे रहो और अचानक वीडियो बनाई के छोड़ दे रहे, मोके का पता। मैं तो ओकर वीडियो डेली देख, डेली देखत रहो, डेली नहीं तो कभी कभी देखबे करत रहो। वो पहले सबकर से पहले केटीएम में बुलत रहे, सेकंड में ओकर वीडियो देख रहो और अचानक कैंद कैंद के वीडियो बना दिलक, अचानक कैंद कैंद के वीडियो बना दिलक। मतलब कि कन्फ्यूज, मतलब कि ई दुनिया नहीं, ई दुनिया मतलब का होते का नहीं, कुछ समझ में नहीं आवत है। पैसा कर खेल है सब, पैसा। मतलब कि बाबू भैया एक समय में नहीं 1 रुपया नहीं कमात रहे शायद, ठीक नहीं, मैं ओकर से जिगरी दोस्ती ना लो, लेकिन अनुमान से कहा हूँ कि पैसा वैसे नहीं कमाते रहे, कमाते रहे भी तो वैसे पैसा नहीं कमाते रहे। से खने वो शुरुआत करलक एकले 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 बुलत रहे, वो एकले एकले बहुत दूर दूर बुलला, केटीएम में बुलत रहे दोस्ती में। सबकर से पहले वो केटीएम में बुलत रहे, मैं केटीएम में बुलत रहे ना, से खन ओकर वीडियो देख रहो, ठीक है। और मतलब कि वीडियो बनालक, इतना वीडियो बनालक, इतना फैन फॉलोअर्स, इतना पैसा कमालक कि बड़का बड़का गाड़ी किनलक। और ओकर घरे तो इतना गाड़ी है नहीं कि मैं एक एक गो नाम करके नहीं बताए दूँ, तोहरे शायद वीडियो देख सकल ही नहीं, किनारे लगाए दो तो तोहरा देखा इतना इतना वीडियो मतलब कि बना है, इतना इतना बाइक कीन है, इतना इतना चार चक्का गाड़ी भी कीन है, तो तोहरा देखबे करा था। और दोस्ती मन, एक बात बताता हूँ, इन टेंशन में ज़िंदगी जियात हैं, टेंशन में। और तोहरे देखबे के रहा लाइव वीडियो में, मतलब कि वो अपने आप के चोट पहुँचा दिलक, लाइव लाइव चालू कर रहे, देख कितना हिम्मत हो गया आदमी में। हिम्मत का टेंशन दोस्ती में, टेंशन पैसा ओकर से जानिस नहीं, लाख लाख रुपए कमाएला, 10 लाख 20 लाख नहीं, ओकर से भी बेसी हर महीना कमाएला एडसेंस से सिर्फ। हमें यूट्यूबर ही के छोटे मोटे यूट्यूबर ही को मैं भी तो जानो ना अंदाज से कि वो कितना पैसा कमाला, इतना व्यूज़ आले से, कितना व्यूज़ आले से कितना पैसा मिलल, तनिक अंदाजा है हमके भी मौके भी। तो मैं कह सकूँ कि वो 10 लाख 20 लाख नहीं कमाएला, ओकर से बेसिए कमाएला हर महीना, ठीक नहीं, हर महीना इतना बेसी पैसा कमाएला। लेकिन देख का कहलक वीडियो में, पता है? इस दुनिया में कोई तुम्हारा अपना नहीं होता। कई रहे वीडियो में, मैं तोहरा के आवाज़ तो नहीं सुना, लेकिन कांद कांदू लेकिन वीडियो बनाए रहूँ, तनी तनी में दिखाई देबो, ठीक नहीं। तो वो कही रहे कि घर वाला मोर साथ छोड़ दिलाए, घर वाला मोर साथ छोड़ दिलाए, मोके कोई साथ नहीं देवत है, मोर माए बाप दीदी, यहाँ तक कि ओकर भाई भी गोटे का है, वह साथ छोड़ नहीं देवत है। मतलब कि खिसात है, झगड़ा झटी लड़त हैं। और एक बात, मतलब कि ओकर जानी रहे, नवा नवा शादी कर रहे, नवा नवा शादी कर रहे और उन अलग जाइत कर छोड़ी से शादी कर रहे हैं, तो ओकर घर वाला मन नहीं मान, तो शादी करे कर बादे भी ओकर जानी ओकर साथ छोड़ दिलक। शायद काले छोड़लक वो मन तो है मन जाने ना, लेकिन ई वीडियो में बस यह बताया के रहे दोस्ती मन। कोई अपना नहीं होता, इसलिए जरूरत से ज्यादा भरोसा मत करना, ना भाई बहन, दोस्त, माँ बाप भी। कि एखन कर समय में नहीं केकरो ऊपर भरोसा ना करबा, अपने अपना आदमी भी धोखा देवत है। अपना आदमी तक भाई, अपन भाई, अपन माई बाप भी धोखा दे दिलाई के एकले कर दिलाई। इतना इतना पैसा कमात हो, चाहतक तो एकले जिंदगी भी जीतक नहीं, राजा लेखन जीतक दोस्ती मन, राजा लेखन। लेकिन वो का सोचलक का नहीं, राजा लेखन जिंदगी नहीं जिए सोचलक। उ साला ये जिंदगी से जी जी के ठक गलक शायद, मतलब कि ये जिंदगी से परेशान होके दूर जाए के चाहत रहे, लेकिन भगवान के ये मंजूर नहीं रहे। एखन सही सलामत है, ठीक है। और दुआ करो ना भगवान से मोई भी कि वो ठीके रहो और तोहरे भी दुआ करबा कि बाबू भैया ठीके रहो। आने वाला दिन वो खुद बताई कि का हो रहे का नहीं, कहे कि जब टेंशन रहे ले आदमी के तो कुछ भी कह दिल, कुछ भी वीडियो बना दिल। तोहरे के अगर मैं बताऊँ तो मोर भी यह यूट्यूब चैनल में, डी के दिनेश रोस्टार यूट्यूब चैनल में देख लेबा, मैं बहुत खराब खराब कही हो, गाली उली बाइक हो। और एक यूट्यूब चैनल रहे जो कि डिलीट हो गया वो यूट्यूब चैनल काले, काहे कि मैं जो तो मुँह रुक कह दे रहो, अनाधुनिया कुछ भी कह दे रहो। और अनुराग एकर नाम है क्या, बाबू भैया कर अनुराग ओरिजिनल नाम है क्या। तो इन एगो वीडियो अपलोड कर रहे हैं जो 2 घंटा वीडियो में, तो उन्हें कुछ वर्ड ऐसा ऐसा कह दे रहे हैं जो वर्ड सबके कहे के नहीं रहे, उस शब्द मान के कहले नहीं यूट्यूब के लगेला ई गलत वर्ड है के, मतलब कि ई वर्ड से आदमी गलत सीख पाए कुछ, मतलब कि बेस बात ना ले, जैसे कि घुमाई फिराई के कहे के रहेला बात मन के, जैसे कि मैं ई दुनिया से मतलब कि हार जाओ, अब ई दुनिया में मोके रहे के नहीं, मैं ई दुनिया से दूर चल जाबो, ई गोटे के बात होलक। मतलब कि ई बात से तोहरा समझ जाबा बहुत कुछ है नहीं, आखिरी के भी समझ सकला, तो तोहरा समझ गला ई बात के। तो ऐसे घुराई फिराई के तोहरा कहबा नहीं जे तो मतलब कि आदमी के समझ में नहीं आवी, मतलब कि यूट्यूब के भी समझ में नहीं आवी। ऐसा बात कहा आदमी के तो समझ में आवी, लेकिन यूट्यूब के समझ में नहीं आवे के चाहिए। जैसे कि मैं कहबो कि मैं ई दुनिया से दूर चल जाबो, ठीक नहीं, मैं ई दुनिया से दूर चल जाबो, तो एकरा मतलब तोहरे समझा कि मैं अपने कैसन दुनिया से दूर चल जाबो ने। तो ई बात के मतलब घुराई फिराई के कहे के रहेला, लेकिन ई बात के वो डायरेक्ट कह रहे तो यूट्यूब समझ गलक और कहलक कि कहलक का डायरेक्ट मतलब कि का कहबे, वो समझाई दिलक कि ई सब कहे कर बात ना ले, मतलब कि नियम के खिलाफ है। मैं तोहरा के सादरी में समझाता हूँ, समझ जावा। और तोहरे भी अगर वीडियो बनाला नहीं, ये वीडियो समझे वाला वीडियो है के दोस्ती मन, मैं समझाए के लिए वीडियो को बनाता हूँ। टेंशन हो गया तोहर जिंदगी में, टेंशन हो गया तो टेंशन के नहीं वीडियो बनाए के अपलोड ना करा। मोर घर में बहुत टेंशन हो, मौके भी झगड़ा करन घर वाला, मौके भी धमकाए ना, मौके भी कहने 1 रुपया पैसा नहीं कमाई सला, खाली वीडियो बनाते रहे सला, का करबे जिंदगी में आगे कहे ना। लेकिन और भी बहुत कुछ कहे ना। इमन तो बेस बात है के तनी समझे वाला बात है के, इतना खराब बात ना ले चले बता दिलो। और भी मौका कहे ना गरिया है ना, वो बात मैंने को तो नहीं बताओ ना मैं कि मतलब कि का का है ना का नहीं, वो सबको तो मैं नहीं बताऊँ ना। हर चीज़ हर बात के तो नहीं शेयर करो ना तोहर से। जो बात बताए के रहेला, जो बात काहे के रहेला, जो बात मन के मैं तोहरे के कही के बताए सको ना, दिखाई के मतलब कि समझाए सको ना, वैसने बात मन के मैं कहूँ ना। और जो चीज़ यूट्यूब के खिलाफ नहीं है, यूट्यूब में मैं वीडियो अपलोड कर सको ना, मतलब कि सोशल मीडिया में हर जगह मतलब कि एक नियम है, तो उस नियम के पालन हमके करे के चाहिए। काहे कि सोशल मीडिया में हमें वीडियो बनैला तो नियम के पालन नहीं करब तो कैसे नहीं हुई बतावा? हर चीज़ का नियम रहेला। जैसे तोहरे स्कूल जाला तो स्कूल टाइम में पहुँचेगा। 8 बजे स्कूल है तो तोहरे के 7:30 बजे पहुँच जाए के है। और स्कूल में तोहरे के जैसे एग्जाम चल गया, ठीक नहीं, एग्जाम एग्जाम होएला स्कूल में या फिर कॉलेज में, एग्जाम लिखे जा तो चीट करे के नहीं, तो चीट करे के नहीं। वहे लेकिन यूट्यूब से भी चीट करे के नहीं हमके। यूट्यूब कही है कि ऐसा करे के नहीं, ऐसा वीडियो अपलोड करे के नहीं, और तोहरा ऐसा वीडियो अपलोड करबा तो डिलीट हो जाए। तो वह लेकिन जो वीडियो अपलोड कर रहे बाबू भैया, वो यूट्यूब खुद डिलीट कर दिलक, यूट्यूब चैनल से खुद डिलीट हो गलक, मतलब कि यूट्यूब चैनल वाला डिलीट कर दिलक। काहे कि वैसन वीडियो मन का अपलोड नहीं करल जाएला। काहे कि वैसन वीडियो मन के अपलोड कर ले आदमी अलग कुछ नया सीख जाए ना, मतलब कि गलत संदेश मतलब कि मिला थे मन के वैसन लागेला यूट्यूब के से ऐसन वैसन वीडियो मन के यूट्यूब से हटाए देवेला, डिलीट कर देवल वीडियो मन के। तो तनी बहुत अकबकाए जात हूँ मैं वीडियो बनाए के में, काहे कि मोर पर्सनल रूम नहीं है, इस तक नहीं बना हो से हिसाब से, मतलब कि घर कर बात, मतलब कि बाहर में मोर भागनी माने मोर दीदी माने गुठियात है, तो मोर माइंड तनी हिने हुने हो जाते। तनी मैं काहे कि नहीं पारलो, समझा के नहीं पारलो तो माफ़ करबा। लेकिन इतना मैं कही सकून, इतना मैं बता तो तोहरे के कि तोहरे मेहनत करा था, तोहरे वीडियो बना था, तो तोहर यूट्यूब चैनल है के, तोहर सोशल मीडिया है के, और तोहरे काम करा था, तोहर सोशल मीडिया कोई अकाउंट है तो अकाउंट से अपन अकाउंट के लिंक करा और अपन नाम से हर चीज़ के ऊ करा, ताकि कोनो दिन बहुत पैसा आवी तो तुम्हारे अकाउंट में पैसा रही। मतलब कि मोर यूट्यूब चैनल है के, ठीक नहीं, और मोर दीदी के अकाउंट में मतलब कि पैसा आवेला, तो पैसा से समझा तो उदाहरण दवा था, ठीक नहीं? मोर यूट्यूब चैनल है के, मोर दीदी के अकाउंट में पैसा आवी, तो ऐसा में तो मोर दीदी जब चाहिए यार मोके धमकाए सकी, जा पैसा नहीं दे मुका हला खोल, मैं का कहबो? तो ऐसा होलक अनुराग से और बाबू भैया। और बाबू भैया तो ये भी बात कहलक, मैं पैसा से प्यार नहीं के, मोर घर वाला मोके साथ देवे होले बेस लगी कहलक। काहे कि फैमिली ब्लॉग वीडियो बनाए कर शौक रहे और परिवार से के मतलब कि अच्छा नहीं लगल बताओ। परिवार साथ छोड़ देवे ना नहीं यार, एकला एकला लागेला। गांव घर कर दोस्ती यारी के बाहर कर दोस्ती यारी तो वो अलग बात है कि, लेकिन गांव घर कर अगर कोई साथ छोड़ देवे ना नहीं, मतलब कि अकेला अकेला सा लगेला। तो यह बात रहे और मैं समझा कर कोशिश कर लो, लेकिन मैं खुद अकबकाई गलो, खुद कन्फ्यूज हो गलो। से हिसाब से तोहरे शायद ये वीडियो को देखला तो समझ गला कि मैं का कहे के चाहलो। और बाबू भैया पूरा डिप्रेशन में ज़िंदगी जियत हैं और बच जाए है फिलहाल तो एखन ठीक है, मैं जहाँ तक जाना हूँ और तोहरे भी शायद जानबे करा था। और लाइव वीडियो जय जय देख रहा नहीं मन तो पूरा पूरा गजब सोचत रहा नहीं रहा तोहरे। मैं कहियो ऐसा नहीं देख रहो, मतलब कि फिल्म देख रहो लाइव ऐसा होए लगे, लेकिन लाइव रियल आदमी भाई साहब सोच नहीं रहो ऐसा करी के कौन। तो चला कोई बात नहीं, मगर पर्सनल रूम जल्द ही बनी। तोहर प्यार है, तोहर सपोर्ट है और डी के दिनेश रोस्टार यूट्यूब चैनल के तोहर सब्सक्राइब करा। हंसी मजाक वाला वीडियो अपलोड करो ना, लेकिन एज कर वीडियो में तनिक हंसी मजाक नहीं रहे, तनिक बेस नहीं लगलक से मैं भी वीडियो बना दिलो। और तोहरे ये बात के समझा, अपने मेहनत करा और कभी मतलब कि सोचबा नहीं कि मोर घर वाला साथ नहीं देवात है। एज घर वाला साथ नहीं देवात है, लेकिन एक दिन तोहरे कामयाब हो जाबा नहीं, वह घर वाला कहबा कि वाह, मोर बेटा है के देखा, वो मोर भाई ही के देखा, वो मोर दादा ही के इतना आगे बढ़ गलक। मोके आजकल कहे ना मोर घर वाला, रिश्तेदार वाला मन कहे ना और अपन सहेली मन के बताए ना, मोर अपन दोस्त मन के बताए, अरे वो मोर भाई ही के, अरे वो मोर चचा ही के, अरे वो मोर फूफू कर बेटा ही के, वैसन बताए ना और कहे ना कि मतलब कि हमारे रिश्तेदार ही के। तो काम ऐसन करा, नाम ऐसन कमावा कि तोहरे के अपन पहचान बताए के नहीं पड़ी, तोहरे के देखते साथ जानबे आदमी कि अरे भाई, वो तोहे ही किसने। मोके ऐसन कहे ना तो मैं जाना था कि नाम तो माई बाप दो है ना, लेकिन तोहरे के वो नाम से पहचान बनाए के हैं तो तोहरे के मेहनत करे के पड़ी, काम करे के पड़ी। तो चला, आज के वीडियो में बस इतना ही। वीडियो बेस लगलक तो लाइक करा और समझ गला तो कहा समझ गए कि कौन तो ऐसा वीडियो बनाबो, नहीं होल मैं ऐसा वीडियो नहीं बनाबो। नहीं होल का पता तोहरे के बोरिंग लगत रही, इधर साला का का वीडियो बनाएला होले, मैं ऐसा वीडियो नहीं बनाबो। और आज कर वीडियो में बस बाबू भैया कर मतलब कि बारे में बात करे के रहे तो बात कर दिलो, समझा दिलो, तोहरे समझ गला शायद। और बहुत लंबा वीडियो बने लग, 10 मिनट से भी पार हो गलक वीडियो। तो इतने कही के आज के वीडियो के एंड करत हो। आवे वाला वीडियो हंसी मजाक वाला रही, जो कि रोस्ट वीडियो में अपलोड कराना यूट्यूब चैनल में डी के दिनेश रोस्टार, जो कि तोहरे मन देखा था। और फेसबुक में कौन सा फेसबुक आईडी में तोहरे देखा था, कमेंट करके बतावा, काहे कि मोर दुई तीन गो फेसबुक आईडी है। तो चला, आज कर ले बस इतना है। वीडियो बेस लगलक तो लाइक करा, दुई तीन बार लेकिन कहा था, और कमेंट भी करवा। अगर तोहरे के मोर रोस्ट वीडियो देखे के है तो कमेंट करा भैया जी, कमेंट मतलब कि वीडियो बनाइए कहा, तब तो मोके तनिक इंटरेस्ट लगे, नहीं तो मोरो इंटरेस्ट घट जाला, रोस्ट करे के मन नहीं करेला कभी कभी। लेकिन तोहरे मन मोर वीडियो देखाला तो अच्छा लगेला और मैं कहते रहूँ तो कहते रह जाऊँ ना। और बस जल्द ही मैं अपन एक पर्सनल रूम मोर बन जाए होला, मैं अच्छा से वीडियो बनाबो और तोहरे के बेस लगी। तो ठीक है, मिलब दूसरा वीडियो में। Bye bye.